बता दी। मैं तो सिर्फ एक बात बताण खातर खड़्या हूं भाई, एक आदमी 35-36 दिन तै भूखा है, उतनी भूख लाग रही बड़ी करड़ी, अर रोटी की जरूरत है। अर एक दूसरा आंदा है मेरे बरगा, न्यू बोला, "के बात है?" बोला, "भूख लाग, ले रोटी खा ले।" फेर वो न्यू कोन देखदा, रोटी बाजरे की है, गेहूं की है, किसने पोई है, लाकड़ियां पे पोई है कि गैस पे पोई है। म्हारे गेल्यां बणी न्यू भाई, टी चाहवां थे, भाई नै के कह दिया, "टी तो मैं ले रहा हूं।" हमने कहा, "ले दे।" एक मिनट, अब कमेटी ने कह दिया, "भाई ठीक है, टी ला दे, बूढ़्यां का अनशन समाप्त हो जाएगा।" समझ गए? एक सवाल जरूर करया था गाम के कमेटी के एक साथी ने, "भाई लीगली चाहिए हमने कानूनी टी," कहा था। आप उस बात ने भी डिनाई नहीं कर सकते, भाई कानूनी चाहिए हमें, रॉयल का सौदा नहीं चाहते। तो वहां ये बात आई थी, वहां ये बात आई थी, 10 और 12 घंटे लागे टी लागणे में। मैं भाई पंडित जी तै, सुमेश तै एक प्रार्थना करना चाहूंगा, वो उम्र फैल गया बिना मतलब का। पहली बात तो सुणो, मैं नौजवानों, रात में भी कहा था मैं, आज सारे गाम के नौजवान थे ना, धोखा किसे गेल्यां भी हो जाए, बड़े बड़े राजे मारे गए, समझ गए नहीं? रात को मैंने कहा था, धोखा हो गया, चिंता करने की जरूरत नहीं है। हम कल भी लड़े थे, अगर वो टी आई थी तो थारी ताकत आई थी, और आगे भी आओगी तो थारी ताकत आओगी। हम कल भी लड़े थे, आज भी लड़े, आगे भी लड़ांगे। और दूसरी बात, मैं भाई पंडित जी तै एक बात कहना चाहूंगा, आपका बोलण का टाइम आवा जी। म्हारा तो मैसेज था कि टी लागणे में हिसार का आईजी शामिल है, हांसी का डीसी शामिल है, हांसी का एसपी शामिल है, डीजीपी हरियाणा शामिल है और सीआईडी चीफ शामिल है। गैर कानूनी कड़ रहेगी रहा, टी सरकारी है। मेरी प्रार्थना भाई, जो सी बणेगी जेल कट्ठी काट लेंगे, जुण जुण भाई थे, क्योंकि अभी डीसी पीसी करेगा, अभी डीसी पीसी करेगा हांसी का, उसने कह रखा मैं पीसी करूंगा, और वो कहेगा ये गैर कानूनी था। डरना नहीं है, जिस जिसने तेरे तै कह के टी दी उसका भी नाम, जिसने लुआई उसका भी नाम। म्हामें चाहे फांसी टूटा, फिर हम आप भुगत लेंगे, तेरा कोई दोष नहीं रहना फिर। ठीक है भाई? और इन बातों का भाई बात सुणो, माँ बहना तै भी मेरी प्रार्थना है, लठ भी लाग जाए आंदोलन में, मुकदमे भी हो जाए, सारा सौदा। पहली बात धन्यवाद करना चाहूंगा मैं गाम की कमेटी का जो रात ने फैसला लिया, क्योंकि गाम की कमेटी अगर न्यू फैसला ले लेंदी, भाई टी नहीं पाटण लाग देंदे चाहे मर जा, कोई न कोई भाई गुजर जे, अर माणस गया उल्टा नहीं आंदा। टी तो उल्टी मंगा के दिखावांगे, टी गई है, टी उल्टी मंगा के दिखावांगे। इनने फैसला लिया कि भाई गिरफ्तारी द्यांगे सारा गाम। यू गाम गया गिरफ्तारी देण, आगे तै आंसू गैस के गोले चला दिए, किसी ने किमें दिखा है कोनी, मजबूरी वश गाम ने उल्टा आणा पड़्या भाई। आपने अपना काम बखूबी करया है, मन में ना लाइयो। आपने विरोध दिखाया है। रात के 2 बजे भी 1000 आदमी गाम के थे उड़ै, और के करवाओगे भाई गाम पे? सारा गाम था और सारा भाईचारा थारा गेल्ला है। ज्यूकर पहला लड़ा थे, न्यूए लड़ांगे। और विकास भाई तै भी मेरी प्रार्थना है, वो क्यों मेरा गेल्ला रहा है, छोटा भाई है। मैं कई बार इस ढाल के बालक बोलण नहीं थी बेरा, हमें कह्या करूं, हाथी गाल में चाल्या करे, कुत्ते भौंसदे रहा करे, चिंता करने की जरूरत नहीं। मैदान वाले मैदान में लड़ेंगे, गुदड़ी वाले गुदड़ी में लड़ेंगे। हाँ, शक जरूर हो गया था मेरे, क्योंकि जब भी किसानां पे मुसीबत आवे, दो चार साथियां का मन्नै न्यू बेरा, मैं पहला किसानां के खिलाफ लिखणा शुरू कर दिया करें। इसका मतलब वो सरकार के माणसां ने बेरा हुआ है। खेड़ी में मेरे साथ जो घटना करी थी, मैं 4 दिन पहला बदनाम करना शुरू कर दिया था। खेड़ी में जो लाठीचार्ज हुआ था, रवि आजाद जब गिरफ्तार हुआ, 20 दिन पहला उसको बदनाम करना शुरू कर दिया था। बेरा तो है, लेकिन कवां किसकी रहे? कवां किसकी, किसी की नहीं कह सकते। इसलिए साथियों, हम कल भी एक थे, आज भी एक हैं, आगे भी एक रहेंगे। बदनाम करने वाले अपना इसी तीसी करवा लो, हमें नहीं पाटते रही। और आज मेरी एक प्रार्थना है भाई, सारा समाज तै, सारा भाईचारा सुणे। आज समाज को एकता की जरूरत है, आज समाज को एक मुट्ठी में रहने की जरूरत है। आज अगर कोई समाज के खिलाफ है, कोई अपना अपना रवीश कुमार बना रहा है, बैठ के भोंक में बोल दे, कोई अपना अपना बेचे तौलिए, किसानां के ठेके लेवे, जरूरत नहीं है हमने। हमें कल भी लड़ा थे, आज भी लड़ा हां, और आज समाज को जरूरत है एकता की। अगर किसी राजनीतिक पार्टी आला ने, किसी संगठन आला ने आज फूट की बात करी, तो न्यू समझ लो बीजेपी का दलाल है, और पहले भी था। एकता की जरूरत है, तो दूसरी बात कर, फिर मार लिए लठ, किसी ने मारना है तो। साथियों, हम लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, जीतेंगे। मेरी प्रार्थना है गांव वाली कमेटी ने, भाई, मेरी थोड़ी चर्चा भी हुई थी, शायद आपने, कहाँ है वो सरपंच साहब, और वो है क्या, जो हरियाणा प्रदेश के अंदर एक मैसेज चला गया, भाई, चैनत में रात ने जुल्म करया सरकार ने, समझ गए ना, करया भी है। उस जुल्म के खिलाफ एक विरोध प्रदर्शन, जो भी आपने जैसा भी तय करया हो, जरूर करेंगे और याद दिलाएंगे, हम कल भी अपने पैरों पे खड़े थे, तन्ने गलती करी तो आज भी हम तेरे खिलाफ छाती अड़ा के लड़ांगे, विरोध प्रदर्शन करांगे। और उसे, इब तो न्यू कहे नहीं, सरकार टी लावे, सरकार टी पाड़े, अपना बिगाड़ के दिया किसे ने रे? उन्हें की थी। और सरकारें पे तीसरे लुआवांगे, सरकार पे लुआवांगे, टी का हाथ नहीं लावां आप पे, सरकार पे लुआवांगे, सरकार पे। जिन एक्शन ने एफआईआर दर्ज करवाई, उस एक्शन का कांधे पे अगर टी नहीं आई, तो हम अपनी माँ का उल्टे बड़ जाएंगे। धन्यवाद साथियों।